राम राम जी, स्वागत है आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल नै कर लो सब्सक्राइब। कैसे हो? उम्मीद करूँ आप सब बढ़िया होगे, मजा में होगे। और भगवान तै सब प्रार्थना करो कि अपनी सेना की रक्षा करे। तो आरती, आज आरती और की बाय बाय करके म्हारी चलने की तैयारी है। बुढ़िया ठीक करके ले चाले हमें। और ये तो बड़ा सुधार हो गया। जी लाग जाएगा थारा? कौन लागा? एक बार तो थारा जमा भीड़ होगी थी। क्या होगी, ये वो लागा है, वहाँ करके जाता और फिर आप आपका काम करेंगे। और चाबी रे। चल। हाँ, तो एक पास उधर स्कूटी है, चल माता। चल। हाँ, पर उठ। गाड़ी अंदर आना करके फेंक लेगी, रोल बड़ी। मौसम अलग है। माँ बैठ के जाएगी, इसका जीजा है। ना, फेंक लो, सुनीता कल जाएगी। चल, वो कल मन्ने भी कहती मैं। चलो, फिर ऐसे तो पैर चल पड़े। हैं? जीजा सालियां की बतला है। गठड़ी में आप ठा लेंदा मैं तो। जब और मुझ कोई गठड़ी में तो आप ठा के और उसके गेट ना खोलने कर दी वो। वहाँ में देख, महाराज जी के भाभी ने राखे हैं। हाँ, राखे जाइए। और फिर हम आवांगे ताई ने फेटण। और ताई ने फेटण आवांगे तो ना। माँ तो जीजा की बात सुन लग रही है। बाय बाय सुरेंद्र देवी। इधर तो बाय करते घंटे पच गया। हाँ, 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 तो पर और होती। जे आज राजू ने कदे भी नहीं कहा राजू। ना, वो तो बंदी है। तो ठीक हो जाएगी। सोच ना करिए। हैं? तो होगी। होगी। छोटी छोटी स्कूल में गई। वह गई थी फेटण तो ना, सुबेरे तो सुत्ती थी। चले। ठीक है, बाय, बाय। हाँ, और फेटण आई। संध्या के 10 रुपये देगी अगली। अच्छा। बाय। नानी ने फेट के आऊं, मखा जा फेटे थोड़ी सी, उसांगे बे। आहो। और न्यू कसा आज रह जाओ तो कदे घूमो तो मैं जाऊंगी, या तो पक्की जाऊंगी। तुम तो रखोगे फिर। रात तो सही था। ना, फिर गुरुवारी गए थे, फिर कितनी बार रखूं, ना मैं। ये जतांगो हाँ। बात क्या है, ताई की? अच्छा। हाँ। ठीक। जान रही है, किसी माल सुल गंभीर तो नहीं हो रही। बाय। ताई की बात करांदी रही है। कदे गंभीर हो जाए। गंभीर है। ओका, ठीक से। गंभीर को नहीं होंदे ने। इब हमने अड़े गाड़ी रोकी है, बड़ा उचाना तो लिकड़ दे, हम लेवांगे सब्जी, अड़े खेतां में बो रखी है, देखो। या, मैं भी जाऊं देख के। सब्जी माँ मिली है, खेत की थी, अड़े तोड़ तोड़ के ताजी धर के थी। तोरी तो जांदे बनाई थी, है नहीं? नहीं, तोरी तड़कते ही तो फिर बुसी बुसी री हो जाए। तोरी तो जांदे बनावांगे। और इब आगे मामे आड़ा लैब पे उकलाना मंडी। मेरी माँ का खून टेस्ट कराना है, मेरा पट जगह भी कितना हो रहा है, कितना बध गया। तो इनके मुताबिक उकलाना करवाऊंगा मैं। जी हाँ, थोड़ा कौन करवा के ले जाना, उकलाना करवाऊंगा। बेरा पटेगा लैब का भी। आड़े गाड़ी में ते ले जाके सैंपल, उतरना भी कौन पड़ेगा। और मावे मंडी ते भी सब्जी जो रह रही थी, आलू, फ्रूट रह रही थी, जो मौसमी, अनार, और क्या जाए वहाँ पर? आम तो अपना है तो शाम ने दूध। अरे मैंगो, माँ भी तो पीवा रही है। पी लेगी फिर, मैं की रोक रखी है। माँ एक तो लागी पीना, कई दिन तो कोनी उठ्या, तो लागी पीना। जितना पियोगी उतना फायदा है। तो ये फ्रूट फ्राट रह रहे थे, और फिर हमने लेनी थी दही। सारा सामान लेके मेरी माँ का टेस्ट कराया, उसमें खून भी बढ़िया पाया, प्लेट भी पूरी पाई, कटोरी कटारी तो पहले ही पूरी थी, है नहीं? प्लेट घट्या कर, कटोरी तो खून घट्या करती। और आज म्हारे गले साहब बढ़िया काम बण्या, फाटक तो मैं हमें जुकरे लिकड़े, फाटक बंद, नहीं तो आधा घंटा की नहीं साथ, इतनी देर में तो आप जाए कने आधा घंटा में पहुंच जाएंगे और खाना बनाने की तैयारी करते हैं खुद। इतना खड़े रहंदे, बुरा हाल था। चाला भी घर आए और घर पहुंच गए, सामान देखो इतना सारा लेके आए। या सब्जी, ये अनार, आम, आलू कोन रह रहे थे म्हारे जड़े। आलू होने चाहिए यार, एक घर में किलो आलू तो घरां अगाऊ होने चाहिए। और मौसमी या जूस काढण आली लेके आए मशीन। और मन्ने मेरी माँ तक तो चाय बना के दे दी ना, बोली मन्ने भूख लग रही है। मैं कहा ले एक बार दो चार बिस्कुट खा ले, एक कप चाय का पी ले, मैं इतने झाड़ू काढूंगी और फिर रोटी बनाऊंगी। इब ये बोले मन्ने कॉफी प्यानी थी, कॉफी पियाऊंगी। फिर पानी पी के ना फिर मेरा काम तो लागू, मैंने पानी भी नहीं पिया अभी तक। अब मेरा मुंह में इतने होल हो रहे देखे, उरे हो गया जमा, इतना दर्द करा कि मैं चीज गर्म तो पीऊँ नहीं, इतनी लाग कसूती भयंकर। मैं भी आज सब्जी काट दूँ सारी और यो फ्रूट भी न्यारा न्यारा धर दूँ, फिर रोटी बनाऊँ तो। और 2:30 बज गए। आकन हमने आज रायता ही बनाया, तोरी की सब्जी कैंसिल करी, रायता बनाया करना, रायता गेल रोटी खाएगी। मैं दही ले आए थे, लासी मेरी जिठानी देगी थी रामरती। फिर पहला रामरती आ गई, फिर एक चाची आ गई मिलण। खाना पीना खाया खू के बर्तन साफ करे, बैठ भी गए थोड़ी देर उन धोरै, या धोरै। और ईब मैं बनाऊँ जूस मेरी माँ खातर। चाय की कहो तो थी, फिर मैंने कहा, मखा फिर कोई आ जाएगा नहीं, तू चाय तो फिर भी पी ली, जूस कोन पीवेगी। और हाँ, अर्पिता आन लाग रही है, क्योंकि यो युद्ध शुरू हो रहा है, इस करके ना सारे बालक घरां जान लग गए। तो फिर मेरे जेठ का छोरा चंडीगढ़ रहे है, वो आवा था, वो पेवा तक बिठा लिया आया, पेवा तक तो बस में आ गई कुरुक्षेत्र तक, और पेवा तक गाड़ी में बिठा लिया आया, वो चल दिए और तक वो अभी आ जाएगी। तो मैं भी मौसमी का जूस बना दूँ। और 6:45 हो गए, मैंने सब्जी चीर दी, तोरी चीर दी, प्याज ले आई सूं, और या खोवा की बर्फी। अर्पिता आ गई, कई देर होगी। मिलण आली जुकर सारी मेरी जिठानी और आएगी, सारी ऐली जैली, म्हारा बहू भी, और म्हारी चंडीगढ़ फैमिली भी, वो भी आ लिए, राजेश और राजेश की बहू। मैं व्लॉग बनाने कोन पाई, मेरे न्यू हो गया, मैं हनु सोचे कि मिलण आवा, हर वीडियो बनाने लाग जे हैं। फिर मन टाले कर दिया। अर्पिता राजेश और के गेल आई थी, पेवा तै ले आए थे, बताया था अपनी। और वह आए थे, फिर वह उनका गेल म्हारे भीतरले घरां में गए, क्योंकि पूजा और बाट देख के उसकी पूजा बिक गई थी, बोली बुआ होती भेज दिए। मैं म्हारी बहू की बुआ लागू हूँ। मामे गुआंढ गुआंढ की यहाँ दो ही जान तै। फिर भाई बोड़े गई, ये फोन करा था, बोला मेरी माँ मेरे खातर पकौड़े तारन लाग रही, मैं तो पकौड़े खा के आऊँगी। मैं कहा ठीक से खाया। मैं इतना, अरे यो खोवा की बर्फी राजेश लिया था, नई गाड़ी ले राजेश ने, उसकी उसमें लिया था हमारी सारियां की एक एक डब्बा। तो मैंने मखा सब्जी चीरदी चीरदी एक बर्फी खा लूँ। और मेरी माँ इब गई है बाथरूम करण, आप उठ के बिग जे है तो आज दिन में तो कोनी जाओ थी, इब ने बोली मैं जाऊँगी। और देखियो अनार के दाने, मैंने कहूँ थी जूस काढ दूँ मैं अनार का, बोली ना दो दो दाने चाबूंगी, आधे भी नहीं खाए गए ना, और जूस कढ़वान दी। इब मैं तोरी की सब्जी और रोटी बना लूँ फटाफट। और शाम का खाना पीना हमने खा लिया। खाना में मन दिखाई थी, तोरी की सब्जी बनाई थी। अर्पिता ने रोटी खाई कोनी, वा उसकी माँ ने पकौड़े बनाए, थोड़े पकौड़े खाए आई। और वा जमा ई थोड़ी देर पहले आई थी, 8 बजे तो पाछा आए थे। मैंने बीच में व्लॉग नहीं कोन बनाया। अर्पिता के ताऊ आ गए उरे, और वो जमा वह गए हैं, अर्पिता आई है। माँ मैं रोटी खाने की तैयारी कर रहे थे, अर्पिता आई जब। ये बुआ लग रही है आम का, दिखाऊं आपने। इबे आम पक कोन रहे नहीं है, राम राम कोन करनी होंदी। राम राम भाई, अपने फौजी भाई खातर प्रे करियो, जद भी हाथ जोड़ो, उठदे बैठदे उनके खातर दुआ करया करो। ये तो सबकी जबान पर यही बात लिकड़ा है कि वह अपने सेना की भगवान रक्षा करे। अब हम यही दुआ कर सका हाँ। तो मैं ये बनाऊँ हूँ मैंगो शेक, पी लिया। और इसने तुम्हारा बाहर की लाइट लूट सारी बंद करके जूस बना के पी लिया पहला। तो आ जाओ, किसी ने पीना हो तो।